सर्च करें अवामी न्यूज़। मुल्क भर की ताज़ा तरीन खबरों से बाखबर रहने के लिए सब्सक्राइब करें हमारे चैनल को और बेल आइकन ज़रूर दबाएं। रायगंज में भाजपा की संकल्प यात्रा शुरू। इस्लामपुर 17 अक्टूबर। कभी ममार महात्मा गांधी की 150वीं यौम पैदाइश के मौके पर वजीर आजम नरेंद्र मोदी ने 2 अक्टूबर को पूरे मुल्क में बापूजी के उसूल व नजरियात को तशहीर के लिए एक संकल्प यात्रा शुरू की थी। अब ये बंगाल में बुध से शुरू हुई, जो 30 जनवरी तक चलता रहेगा। इसी को लेकर शुमाली दिनाजपुर के रायगंज के एमपी व मरकजी वजीर देवश्री चौधरी ने संकल्प यात्रा का ऐलान कालियागंज में किया। फिर जुमरात को सुबह कालियागंज के फतेहपुर श्री चैतन्य महाप्रभु विद्यालय परिसर से महात्मा गांधी और भारत माता की तस्वीर के साथ संकल्प यात्रा निकाली, जो पूरे इलाके में गश्त करती रही और शाम को फिर ये यात्रा का प्रोग्राम रहा। संकल्प यात्रा में देवश्री चौधरी के अलावा भाजपा के जिले सदर निर्मल दास, जिला परिषद के मेंबर कमल सरकार समेत भाजपा के दीगर अरकान भी शामिल थे। সাধারণ মানুষকে জাতির জনক মহাত্মা গান্ধী এই দেশের জন্য যে রাম রাজ্যের কল্পনা করেছিলেন, মানে সর্বসুখী মানুষ, স্বচ্ছ ভারত, আধুনিক বিশ্বে আধুনিক ভারতবর্ষে বেরিয়ে আসুক, সেই স্বপ্নকে সাকার করার পথে আমরা এগিয়ে যাব এবং পদযাত্রার মাধ্যমে বাপুজির স্বপ্নকে, বাপুজির কল্পনাকে বাস্তবায়িত করার যে শপথ, সেই শপথ আমরা বলছি। এই যে এই সংকল্প যাত্রার মাধ্যমে কি এটা কি একটা বার্তা রাজ্য সরকারকে দিচ্ছেন যে আগামী দিনে স্বচ্ছভাবে না চললে তাদের সমূহ বিপদ সামনে অপেক্ষা করছে? একটা রাজ্য হচ্ছে না, ভারতবর্ষের সব রাজ্যে হচ্ছে, আর সেই বার্তাটা সকলের জন্যই আছে। স্বচ্ছতা মানে শুধুমাত্র প্লাস্টিক পুরনো বা জঞ্জাল পুরনো না, স্বচ্ছ মানে নেতাদেরকেও স্বচ্ছ হতে হবে। এই জেলাতে কোথায় কোথায় করছেন আপনি? এই জেলায় হেমতাবাদ আছে, করণদিঘি আছে, সবখানেই হবে। ইসলামপুরে আমি যাবো। আচ্ছা, হেমতাবাদে যাবো। আমরা চেষ্টা করছি যতটা পারি, সেই চেষ্টা করছি।